का मरण तेरे ही बाण से होगा, लेकिन तेरे हाथ नहीं। जिस दिन तेरा पुत्र मेरी कुटिया में आएगा, मेरे आशीर्वाद के रूप में इस बाण को पाएगा। और जिस दिन लंका में राम के धनुष में यही बाण चढ़ेगा, उसी दिन रावण का अंत होगा। बोलो शंकर भगवान की जय हो। हाँ, दशरथ के जी खिसिया गे अगस्त मुनि के बात ला सुन। खाली बेटा आएगा, बेटा आएगा कथे, छोकरी के पता नहीं हे। कौशल्या ला मराय नहीं हे, कहाँ से बेटा आय? तब अगस्त मुनि किहिस, अब खोजना बंद कर, तप कर ब्रह्मा का, ब्रह्मा तुम दोनों का मिलन करवाएगा। बोलो शंकर भगवान की जय हो। तब दशरथ ने तप किया, ब्रह्मा प्रसन्न हुआ और कौशल्या को स्वयं ब्रह्मा ने रावण के कैद से मुक्त किया और तब दशरथ और कौशल्या की शादी हुई। अब लेवा के लानिस अयोध्या, तब पानी उइंचे बर अउ आरती उतारे बर मुहाटी कर कोन निकलिस? सुमित्रा। पानी नी उइंचते हो? त ओती कौशल्या खड़े हे, ते देखे, ये त हमार फूल बाबा के बेटी हे दाई, ते कइसे हमार घर आरती करथस रे? त सुमित्रा रोत रोत कहा, भीतरी त चल न त बताहूँ। अउ भीतरी में लेगिस कौशल्या ला, अउ पाँव परिस सुमित्रा, सब बात ला बताइस, ते मंदिर गे दीदी, ताने पार का होइस जानथस? कौशल्या कथे का होइस? सब ला बताइस ओ रो रो के, बात अइसे, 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 अउ अइसे। अब कइसे, कइसे करना? बोलो दुर्गा मैया की जय हो। अब मोर शादी होगे बहिनी, अउ राजा मोला नी मानों कथे। हाँ? तोर बर मउर बांध के गे रहेंव, कौशल्या च मोर रानी हे कथे, मैं कइसे करों? कौशल्या राजा ला मनइस, पिता के लाज रखे बर ये दुल्हिन बन के बइठे हे, यहू तोर पत्नी च। तब दशरथ दुनों ल स्वीकार करिस, बड़े रानी कौशल्या अउ छोटी रानी, छोटी रानी सुमित्रा, दू झन सुवारी होगे। अउ दुनों के दुनों सेवा करिन पति के। 1 साल बीत गे, 3 साल बीत गे, 5 साल बीत गे। डोकरा मन पूछे दशरथ, कहीं पता चलथे गा? दशरथ कहे, समझ नहीं आय बाबा। तै कुछ नौनी लान लेते रे। हो सकथे एकर नसीब में नहीं होही, सही में दशरथ अउ लानिस। कांकेर ले अउ लेगे रानी, के झन रानी होगे? तीन झन। हाँ, अउ तीनों रानी सेवा करे ऊपर करा। तीन तीन। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरे पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। बोलो शंकर भगवान की जय हो। नी अइस बाल बच्चा, बरसों बरस बीत गे, हैं? फिर 10-15 साल होगे, सियान मन पूछे दशरथ ल, कइसे? हम कहा कइसे बाबा? त तोर कर चीज के कमी नहीं हे राजा, त कइसे करों? अउ लान के। अउ लान कहि दिस, अउ सचमुच में दशरथ अउ लानिस। पुत्र के चाह में दशरथ के रानी बढ़ते गिस, बढ़ते गिस, बढ़ते गिस, बढ़ते गिस। 703 रानी बताए गे हे शास्त्र में। बोलो शंकर भगवान की जय हो। 703, 700। ओतका झन सुवारी लानत ले डोकरा हो गे। चुंदी पाके लग गे दे करके। अइसे मुकुट ला एक दिन दर्पण में संवारत रहा, देख पारिस, मैं तो डोकरा हों। हाँ? एक बार भूपति मन माही, एक बार भूपति मन माही, भए गलानि मोर सुत नाही। भए गलानि मोर सुत नाही। एक बार भूपति मन माही। एक बार भूपति मन माही। ओ एक बार भूपति मन माही। एक बार भूपति मन माही। बोलो शंकर भगवान की जय हो। दुनिया उकसाने वाला, भड़काने वाला बड़ हे, लेकिन भगवान के शरण में रहि के अउ अपन बुद्धि विवेक के जे विचार करके चलथे, तेकर कभी हानि नहीं होय। बोलो शंकर भगवान की जय हो। ये संसार ठग से भरे, फरेब से भरे हे, धोखा से भरे हे, हाँ? लेकिन जे राम सहारा हे, तेला वो न ठग ठगे, न फरेब पेरे। जो रखता भरोसा सिया राम पे, उसका झंडा उड़ेगा आसमान पे। बोलो राजा रामचंद्र की जय हो। अब देखना, राम भरोसा करे हे। अब अभी बइठे हो तेकर भजन में, कथा में लगन लगे सबके, भगवान के दया से, कृपा से चुस्की आथे नहीं, आथे नहीं। एकर कर तिरियाग देत का का दिही ते धरे नहीं सब। हाँ, हाँ। अभी चाय मिले, हाँ, तहन प्रसाद मिले। हाँ। बोलो शंकर भगवान की जय हो। दू झन छोकरा पीला रहय, एक के नाव रामू, दूसरा के नाव श्यामू। एक के नाव रामू अउ दूसरा के नाव, अउ दूनों बाजार गिन। न रामू कर पैसा हे, न श्यामू कर पैसा। अउ दूनों के दूनों बाजार, पक्का दोस्त। अउ बाजार में जाके देखिन, गरमी गरम जलेबी निकलत रहे। त दुरिहा ल खड़े होके दूनों झन देखत हे। ताते तात जलेबी भैया, एकदम भैया। त ते पैसा धरे हस? नहीं। त वो रामू हा देखत भर ले देखिस, लालच के मारे बिन पैसा के जलेबी वाला कर चल दिस। कैसे दिए भैया जलेबी, कैसे? 40 रुपया किलो, 40 रुपया। 250 ग्राम देना तो, 250 ग्राम दे दिस। बइठिस बेंच में, अउ पैसा नहीं धरे, अउ रामू जलेबी खात। त दूर में खड़े श्यामू देखिस, अरे एकर कर तो पैसा नहीं हे, कैसे जलेबी खात? त देखत देखत एकरो लालच बढ़ गे। श्यामू कथे, जो रामू का होगा वही श्यामू। वहू आइस, जलेबी कैसे लगात भैया? 40 रुपया किलो, दे 250 ग्राम। वहू 250 ग्राम मांगिस, दूनों के दूनों एक ठन बेंच। त पहिली खात हे तेकर, पहिली खात हे तेकर जलेबी सिरा गे। अउ सिराइस तहन कागज ला चिपोट के अउ रेंगिस। जलेबी वाला कथे, "ए, पैसा।" रामू कथे, "10 रुपया देहूं त तो जलेबी दे, ते कतका बेर दे?" अरे देहूं तोला शुरू में, ते पैसा नहीं दे, ते सोच भाई पैसा। दूनों में झंझट चालू, दूनों में झंझट चालू। त ये दूसरा बइठे हे जलेबी खात हे, ए जलेबी वाला, काय? तुंहर दूनों झन के झगरा म मोर 10 रुपया ल मत भुलाबे का। तुंहर दूनों झन के झगरा में मोर 10 रुपया ल मत भुलाबे। तो जलेबी वाला का कहा, तोर ह सुरता हे गा, ए नी दे हे का। अब यहू नी दे। सब सकला गे सियान मन। का होगे जलेबी वाला? देखो न बाबा, जलेबी ल खा ले, पैसा नी दे। छोकरा ल चमकई, कस रे, जलेबी खाए त पैसा दे। रामू कथे, बइठे श्यामू ल पूछ लो, मैं पैसा देंव कि नी देंव? पूछो। तब तक केकरो जलेबी सिरा गे। कइसे श्यामू, बता, ए रामू पैसा दे हे? श्यामू उठिस अउ भगवान कसम गा किहिस। कइसे? जइसे मैं 10 दे हूं ना, जइसे मैं 10 दे हूं, तइसने यहू 10 दे। जइसे मैं 10 दे हूं, तइसने यहू 10, मतलब यहू नी दे, अउ महू नी दे। आदमी उंकर गोठ में भरम गे, सियान मन को जलेबी वाला ल चमका दी। तोला धंधा पानी करना हे, बने दिमाग लगा। झोंक लेथस सब लइका मन ल। दूनों जन दूनों आधा किलो जलेबी ल झाड़ दीन, अउ बिन पैसा दे रेंग दी। अउ रेंगी ना, ओकर ले चल दी। तब जलेबी वाला सोचेगा, ए तो नी दिस, मोला पता हे, लेकिन ए कइसे किहिस मोर वाला ल याद रख। ए कतका बेर दिस, मतलब यहू मोला दे दे। ठग के कमी नहीं हे। हाँ, सावधान। आज दे मन में गलानी हे राजा, अइसे का मोर से करम होगे भगवान कि मोर डीही संतान बिना सूना हे। कहे जाथे कि दशरथ जब देवलोक बैठक में जाय अउ बैठक ले आय, त जेकर बइठे ते जगह के मट्टी ला खन के फेंके। बोलो शंकर भगवान की जय हो। छुआ के निसंतान। दशरथ रोए लग गे। अब कहाँ गिस? गुरु गृह गया तुरत महिपाला। गुरु गृह गया तुरत महिपाला। चरण लागी करी विनय विशाला। चरण लागी करे विनय विशाला। निज सुख दुख सब गुरु ही सुना। निज सुख दुख सब गुरु ही सुनाए। बोलो भक्त और भगवान की जय हो। सबले बड़े गुरु कथे, सबले बड़े गुरु। गुरु गोविंद दोऊ खड़े, काके लागूं पांय, बलिहारी गुरु आपनो गोविंद दियो बताय। गुरु के दरबार में जाके डंडा सरा अउ रोए लग गे। गुरु गृह गयो तुरत महिपाला, चरण लागी करे विनय विशाला। दया कर प्रभु कृपा कर। त वो शक्तिमान गुरु हे, हैं? गुरु बनाए जान के पानी पिए चांद, हैं? जेला पा तेला गुरु मत बना। बोलो भागवत भगवान की जय हो। गुरु ऐसा होना चाहिए जो शक्तिमान हो, जो खुद मुक्ति के धाम पाए और अपने चेला को उबार पाए, हैं? नहीं त अपन बूड़ही बूड़ही संग में तहूं ल बुड़ोही। बोलो शंकर भगवान की जय हो। शक्ति से युक्त हो, गुरु में वो साधन हो, उही ल गुरु के पदवी दे जाथे। बोलो शंकर भगवान की जय हो। आज गुरु वशिष्ठ के चरण में गिर के रोए हे महाराज दशरथ। ओकर रोना ला सुनते साथ गुरु वशिष्ठ कहे लग गे, रोना बंद कर बेटा, मत रो राजन। अरे रोना नहीं, ते एक ठन लइका कथस, एक नहीं चार होगा तेरे आगे। धीरज धरहु होई सुत चारी, और त्रिभुवन विदित भगत भयहारी। लेकिन उसके लिए तुम्हें पुत्रेष्टि यज्ञ करना पड़ेगा। अउ पुत्रेष्टि यज्ञ कराए बर श्रृंगी ऋषि ल स्वागत करके बलाए लागही, आह्वान करके, न्योता देके। अउ जब श्रृंगी ऋषि आही, तब तोर कामना पूरा होही। बोलिए भक्त और भगवान की जय हो। त महाराज दशरथ पुत्र पाए बर पैदल श्रृंगी ऋषि ला बुलाए बर, न्योता दे बर, अपन दुखड़ा सुनाए बर चल पड़िस। दीवाना तेरा आया, बाबा तेरी नगरी में। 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 नजराना दिल का लाया, नजराना दिल का लाया, बाबा तेरी नगरी में। नजराना दिल का लाया, बाबा तेरी नगरी में। दीवाना तेरा आया, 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 बाबा तेरी नगरी में। बोलो सतगुरुदेव भगवान की जय हो। श्रृंगी ऋषि वशिष्ठ बुलावा और पुत्र काम शुभ यज्ञ करावा। गुरु वशिष्ठ के सानिध्य, श्रृंगी ऋषि के आहुति और समस्त संत जन, विप्र जन सैमो सैमो करत हे अयोध्या। यज्ञ के रचना होइस। हाँ। पुत्रेष्टि यज्ञ। अउ श्रृंगी ऋषि संकल्प कर अग्नि आहुत चालू कर दिस। बोलो यज्ञ नारायण भगवान की जय हो। बेरा होगे का? होगे? सब डहन गए हो। बोलो शंकर भगवान की जय हो। चलो ताली बजा के थोड़ा भजन करो। हाँ, बस कुछ ही क्षण है, राम जी के जन्म कथा में होने वाला है। बोलो शंकर भगवान की जय हो। सब झन ताली बजा के गाहू दाई हो थोड़ा। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। वो लोहारा डहन जाही। सबसे निवेदन, थोड़ा गाओ अउ ताली बजाओ, चुस्त हो जाओ। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। एक घांव ये डेरी हाथ, ये हड़ताल करे रही। ये डेरी हाथ एक घांव हड़ताल करे रही। का? ये जेवनी हाथ बड़ा बेईमान की। ये काम बुता बंद कर दिस। जेवनी हाथ रिपोर्ट करे ल गिस अदालत। भगवान ला बताइस, डेरी हाथ काम बुता बंद कर दिस, मोला मरना हो। कटघरा म बलाइस डेरी हाथ। क्यों रे डेरी हाथ, क्यों काम बंद किया? त अपन दुख ला गोहराइस हे, ये जेवनी हाथ चांटे साइन करथे। अगरबत्ती धरे बर होही सट ले गोहथे, फूल चढ़ाए बर होही सट ले गोहथे, चंदन लगाए बर होही सट ले गोहथे, भोग लगाए बर होही सट ले गोहथे। अब घटिया वाला मोला नेतथे। बोलो शंकर भगवान की जय हो। त मोर मांग हे किहिस हे का? पूजा करही त आधा में मोला जोड़ दे। त अइसे करथस नहीं, आरती ल एमे धरथस, तब एला आधा, अइसे बोलथे, "हे, एती ना।" आधा, हाँ। त ये डेरी हाथ काकी, वो तो पूरा पूजा पाठ में आधा ज्यादा कहाथे, एको ठन पूरा वाला, त भजन करही बेटा, ततका बेर तोला पूरा जोड़ही। त ताली बजाए के, डेरी अउ जेवनी दुनों ला तार ले, राम नाम सुंदर करतारी, अउ संशय बिहग उड़ावनहारी। बजा ताली दाई हो। राधे राधे रटो चल आएंगे बिहारी। आएंगे बिहारी। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। आएंगे बिहारी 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 चले आएंगे बिहारी। राधे राधे। जय हो। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। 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 बोले बांके बिहारी लाल की जय हो। सियापति रामचंद्र की जय हो। जय जय श्री भगति सहित मुनि आहुति दीन्हे अउ प्रगटे अग्नि जरु कर। अग्नि देवता प्रगट होगे, भक्ति सहित पूजा पाठ, हवन, खीर प्रसादी दीस, राजा अपन रानी ल बांटे लग गे। अरध भाग कौसिल्या ही दीन्हा, अउ उभय भाग आधे कर लीन्हा। आधा ल कौसिल्या ल दीस, आधा धरे, अउ दूसरा नंबर में कैकई आगे, कैकई ल तक बांटिस। बोलो शंकर भगवान की जय हो। आधा ल कौसिल्या ल दीस, आधा ल कैकई ल दीस। बड़ा सुंदर भाव आथे। हाँ, इही कर संत मन एमे मंथन करे हे, तब चर्चा चले हे। अब उही चर्चा में संत मन अपन अपन मत व्यक्त करे हे। बोलो शंकर भगवान की जय हो। अउ सबो संत के बानी सही हे, सब रामायण सही हे। बोलो शंकर भगवान की जय हो। दू झन ला दे के बाद प्रसाद सिरा जही का? संत मन मथिन एला, अग्नि देवता प्रसाद धर के निकले हे, दू झन ला बांटही अउ प्रसाद सिरा जही का? वाह, हव कथे इहाँ के। हाँ। प्रसाद ला एक गिद्ध लेके उड़ गे। बोलो शंकर भगवान की जय हो। खीर के पात्र ला कौसिल्या कैकई ल दे रिहिस अउ पात्र ला धर के उड़ गे बाज। हाँ। लंका की ओर। बोलो शंकर भगवान की। जय हो। तेकर सेती सुमित्रा बर प्रसाद नी बांचिस। त कौसिल्या अउ कैकई अपन बांटा के खवई, अपन बांटा को खवई, सुमित्रा दू बांटा पाइस। अब ये मन एक एक बांटा। प्रसाद के बांटा होगे अयोध्या में, चार के बांटा। काबर? मानस यज्ञ के पहिली वशिष्ठ कहि दे, धीरज धरहु होई सुत चारि, त्रिभुवन विदित भगत भयहारी। धीरज धरहु होई सुत चारि, त्रिभुवन विदित भगत भयहारी। ओ त्रिभुवन विदित भगत भयहारी। त्रिभुवन विदित भगत भयहारी। बोलो शंकर भगवान की जय हो। वशिष्ठ के कथन मुताबिक अयोध्या में खीर चार बांटा में विभक्त। चार बच्चा गर्भ में पलिस, कौशल्या के गर्भ में एक, कैकई के गर्भ में एक अउ सुमित्रा के गर्भ में दो। चारों के चारों पर यज्ञ देवता के कृपा आशीर्वाद। हाँ। समय बीते लगे, 10 माह। नौ के पुरते 10वां में कौशल्या के गर्भ से भगवान चले आवत हे। काबर आवत हे? तो विप्र धेनु सुर संत हित लीन्ह मनुज अवतार। विप्र धेनु सुर संत हित लीन्ह मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। ओ निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल।